ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग वसुधा सेन के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ विधानसभा चुनाव के मतगणना कार्य चुनाव आयोग डहार ले नियुक्त प्रेक्षक मन के निगरानी म करे जाही। भारत अउ ऑस्ट्रेलिया के बीच राजधानी रायपुर के शहीद वीर नारायण सिंह अंतर्राष्ट्रीय क्रिकेट स्टेडियम म काली 1 दिसंबर के संझा 7 बजे ले चौथा टी-20 अंतर्राष्ट्रीय क्रिकेट मैच खेले जाही। अउ बंगाल के खाड़ी ले आवत नमी के सेती अवइया 24 घंटा के दौरान उत्तरी छत्तीसगढ़ म एक दू जगह हल्का बरसा होय या गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना हे। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ विधानसभा चुनाव बर 90 विधानसभा क्षेत्र म 3 दिसंबर के मतगणना होही। एखर बर निर्वाचन आयोग ह सब्बो तैयारी पूरा कर ले हे। इही बीच आयोग ह सब्बो विधानसभा क्षेत्र बर मतगणना प्रेक्षक मन के नियुक्ति करे हे, जउन मन मतगणना कार्य के सूक्ष्मता ले निरीक्षण करहीं। प्रेक्षक मन के उपस्थिति म मतगणना के परिणाम ल प्रत्येक चक्र के बाद आयोग के सॉफ्टवेयर के माध्यम ले अपडेट करे जाही। मुख्य निर्वाचन पदाधिकारी रीना बाबा साहेब कंगाले ह बतइन कि मतगणना के पूरा प्रक्रिया आयोग डहार ले नियुक्त प्रेक्षक मन के निगरानी म संपन्न होही। मतगणना के दौरान सबले पहिली Electronically Transmitted Postal Ballot System, ETBPS ले प्राप्त मत मन के क्यूआर कोड के स्कैनिंग होही। मतगणना के दौरान प्रेक्षक कोनो भी टेबल म जाके मतगणना के निरीक्षण कर सकहीं। ओमन बतइन कि प्रेक्षक के उपस्थिति म हर राउंड के समाप्ति म अभ्यर्थी या ओखर अभिकर्ता के समक्ष रेंडम आधार म कोनो भी कंट्रोल यूनिट के जांच करे जाही। इही बीच, मुख्य निर्वाचन पदाधिकारी ह बतइन कि कवर्धा, पंडरिया, कसडोल, सारंगढ़, बिलाईगढ़, भरतपुर सोनहत विधानसभा क्षेत्र म मत के गणना बर पहिली अनुमोदित 14-14 टेबल के संगे संग सात-सात अतिरिक्त टेबल घलो लगाए जाही। अब कवर्धा अउ कसडोल म 20 चक्र, पंडरिया म 19, सारंगढ़ म 17, बिलाईगढ़ म 18 अउ भरतपुर सोनहत म 15 चक्र म मतगणना करे जाही। मुख्य निर्वाचन पदाधिकारी ह सब्बो राजनीतिक दल अउ अभ्यर्थी मन ले अपील करे हे कि संबंधित विधानसभा क्षेत्र म निर्वाचन आयोग डहार ले अनुमोदित अतिरिक्त टेबल बर अतिरिक्त गणना अभिकर्ता नियुक्त करे जाएं। प्रदेश म 3 दिसंबर के होवइया मतगणना ल लेके भारतीय जनता पार्टी ह निर्वाचन आयोग ल उचित व्यवस्था करे के मांग करे हे। ए संबंध म आज रायपुर सांसद सुनील सोनी के नेतृत्व म एक प्रतिनिधिमंडल ह मुख्य निर्वाचन पदाधिकारी रीना बाबा साहेब कंगाले ल ज्ञापन सौंप के सुव्यवस्थित अउ निष्पक्ष मतगणना बर आवश्यक कदम उठाए बर किहीन। भाजपा नेता मन ह किहीन कि उखर पार्टी डहार ले नियुक्त मतगणना अभिकर्ता 3 दिसंबर के बिहनिया 7 बजे ले मतगणना स्थल म उपस्थित हो जाही। ये दौरान उखर प्रवेश ल लेके कोनो प्रकार के परेशानी झन होवय। ओमन आयोग ल मतगणना केंद्र म कैलकुलेटर के संग ही दूसर जरूरी सामान लेगे के अनुमति मांगिन। केंद्रीय खान मंत्रालय ह काली दिल्ली म खनिज पदार्थ खंड के पहिलइया भाग के नीलामी शुरू करे हे। एमा देश भर के 20 ठन खंड के खनिज पदार्थ के नीलामी करे जात हे। एमा कोरबा जिला के कटघोरा घुचापुर म स्थित लिथियम ब्लॉक घलो शामिल हे। नीलामी के उद्देश्य अर्थव्यवस्था के संग-संग स्वच्छ ऊर्जा ल बढ़ावा देना आय। निविदा दस्तावेज के बिक्री के काम 16 जनवरी तक चलही। बोली जमा करे के अंतिम तिथि 22 जनवरी निर्धारित करे गे हे। कोरबा जिला के कटघोरा तहसील म खनन के दौरान लिथियम के काफी मात्रा म होय के जानकारी मिले हे। एखर आधार म इहां सर्वे करे गिस, जेमा पर्याप्त मात्रा म लिथियम पाए गे हे। करीब 256 हेक्टेयर म फैले ये जंगली क्षेत्र म लिथियम के मौजूदगी ल लेके सर्वे काम पूरा हो गे हे। प्रदेश के राजनांदगांव जिला म अब लोगन मन के घर ले निकले कचरा के निष्पादन करे बर मणिकंचनम केंद्र बनाए जाही। स्वच्छता अभियान के तहत शुरू करे जाने वाला ए केंद्र मन म मनरेगा काम ल जोड़े जाही। एखर बर जिला पंचायत ल राशि घलो उपलब्ध कराए गे हे। जिला के कुल 400 ले जादा ग्राम पंचायत के करीब 800 गांव मन म कचरा निष्पादन केंद्र बनाए जाही। संगे संग कचरा ल कंपोस्ट करे बर एक ठन टैंक घलो बनाए जाही। ये कचरा निष्पादन केंद्र मन के संचालन स्व सहायता समूह ले जुड़े महिला मन करहीं। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। भारत अउ ऑस्ट्रेलिया के बीच राजधानी रायपुर के शहीद वीर नारायण सिंह अंतर्राष्ट्रीय क्रिकेट स्टेडियम म काली 1 दिसंबर के संझा 7 बजे ले चौथा टी20 अंतर्राष्ट्रीय क्रिकेट मैच खेले जाही। इही बीच भारत अउ ऑस्ट्रेलिया के खिलाड़ी मन ह आज स्टेडियम म प्रैक्टिस करिन। मैच ल लेके लोगन मन म भारी उत्साह के माहौल हे। मैच के दौरान स्टेडियम म सुरक्षा बनाए रखे बर अतिरिक्त पुलिस बल तैनात करे गे हे। उहें, रायपुर यातायात पुलिस ह राज्य के अलग-अलग जिला ले अवइया दर्शक मन के सुगम अउ सुरक्षित आवागमन बर मार्ग अउ पार्किंग व्यवस्था निर्धारित करे हे। एखरे संग पुलिस ह स्टेडियम के भीतर प्रतिबंधित सामग्री के सूची जारी करे हे, जेमा सिगरेट, तंबाकू, पान मसाला, ज्वलनशील सामग्री के संगे संग चाकू, कैंची, कटर, सेफ्टी पिन, पानी के बोतल, कोल्ड ड्रिंक अउ दूसर खाद्य सामग्री शामिल हे। छत्तीसगढ़ के क्रिकेट संघ के अध्यक्ष जुबिन शाह ह बतइन कि स्टेडियम के भीतर मिलइया खाद्य सामग्री मन के कीमत घलो निर्धारित कर दे गे हे। इही बीच विद्यार्थी मन ल आजो ऑफलाइन टिकट रायपुर के इंडोर स्टेडियम बूढ़ापारा म मिलत हे। टिकट के कालाबाजारी ल रोके बर पुलिस ह सख्त इंतजाम करे हे। कोरबा जिला के कटघोरा वन मंडल के पनगवां जंगल म हाई टेंशन तार के चपेट म आए ले एक दंतैल हाथी के मौत हो गे हे। ये मामला म वन विभाग ह विद्युत वितरण विभाग के उप अभियंता योगेश श्रीवास के खिलाफ मामला दर्ज करे हे। पुलिस ह ये मामला के विवेचना करत हे। वन मंडल अधिकारी कुमार निशांत ह बतइन कि मामला के जांच अभी जारी हे अउ दोषी मन के खिलाफ सख्त कार्रवाई करे जाही। इही बीच कोरबा जिला कलेक्टर सौरभ कुमार ह वन अउ विद्युत मंडल के अधिकारी मन के बइठका लीन। ओमन जिला के वनांचल क्षेत्र म हाथी अउ मानव द्वंद ल कम करे अउ जंगली हाथी मन ले कोनो तरह के जनहानि ल रोके बर प्रभावी कदम उठाए के निर्देश दीन। कलेक्टर ह हाथी मन ल रिहायशी क्षेत्र ले दूर भगाए म लगे टीम ल सतर्क रेहे अउ वन्य प्राणी मन ल नुकसान पहुंचावत बिजली तार मन ल दुरुस्त करे के संगे संग वन क्षेत्र म खुले हुए बिजली तार ल कवर करे बर किहीन। बइठका म कलेक्टर ह हाथी मन डहार ले फसल ल नुकसान पहुंचाए उपर मुआवजा प्रकरण शीघ्र बनाए के निर्देश घलो दीन। अउ अब पेश हे मौसम के हाल। प्रदेश म पश्चिमी विक्षोभ के सेती हवा के दिशा म परिवर्तन होहे। संगे संग बंगाल के खाड़ी ले नमी आवत हे, जेखर सेती अवइया 24 घंटा के दौरान उत्तरी छत्तीसगढ़ म एक दू जगह हल्का बरसा होय या गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना हे। मौसम विभाग ले मिले जानकारी के अनुसार 3 दिसंबर के दक्षिण पश्चिम बंगाल के खाड़ी के ऊपर एक ठन चक्रवाती तूफान आए के संभावना हे। ये चक्रवात के दक्षिण आंध्र प्रदेश तट के आसपास 4 दिसंबर के बिहनिया पहुंचे के आसार हे। एखर प्रभाव ले बस्तर संभाग अउ ओखर ले लगे जिला मन म 3, 4 अउ 5 दिसंबर के हल्का ले मध्यम बरसा या गरज चमक के संग छींटा पड़ सकत हे। भारतीय प्रबंध संस्थान डहार ले काली 1 दिसंबर ले नवा रायपुर म 2 दिन के अंतर्राष्ट्रीय सम्मेलन के आयोजन करे जाही। सम्मेलन म जलवायु परिवर्तन, बायोडायवर्सिटी के हानि अउ एखर ले होने वाला प्रभाव मन के संबंध म विचार विमर्श करे जाही। सम्मेलन म तीन प्रमुख मुद्दा, सर्कुलर अर्थव्यवस्था, सामाजिक एकजुटता अउ पारिस्थितिक अर्थव्यवस्था ल लेके देश विदेश के विशेषज्ञ मन अपन विचार साझा करही। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। छत्तीसगढ़ विधानसभा चुनाव के मतगणना कार्य चुनाव आयोग डहार ले नियुक्त प्रेक्षक मन के निगरानी म करे जाही। भारत अउ ऑस्ट्रेलिया के बीच राजधानी रायपुर के शहीद वीर नारायण सिंह अंतर्राष्ट्रीय क्रिकेट स्टेडियम म काली 1 दिसंबर के संझा 7 बजे ले चौथा टी20 अंतर्राष्ट्रीय क्रिकेट मैच खेले जाही अउ बंगाल के खाड़ी ले आवत नमी के सेती अवइया 24 घंटा के दौरान उत्तरी छत्तीसगढ़ म एक दू जगह हल्का बरसा होय या गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।